अरे रहुआ तो आज बात से काहे काम पर से आ गई आ साथे ई लइका के ह अरे बाबा एक साथ दू गो सवाल कर दी हलो हम पहले कौन के जवाब देनी पहले ई लइका के ह ई जवाब देनी हम तो कौनो रिश्तेदारी में कबो ना देखले रही ई लड़का दुख के मारल बसैतरी जा रमन गोड़ धो के आओ कुछ खाना खा लो। ठीक बाबूजी ई लड़का अनाथ बसैतरी एकर ई दुनिया में कोई नहीं थे बेचारा रोड पर बैठ के काम मांगत रहे लेकिन बेचारा के कोई काम न दिहलस हम देखनी हां करियनी हां ठीक करिया ना सैतरी बहुत बढ़िया कइला है एगो बेसहारा के सहारा देवल कोनो खराब ना होला हम तो बस इतने जानी कि रउआ जौन करम तवन ठीके करम ई सब का ठीक बा बाकी तोहरा ओकरा के इतना प्यार देवे के बा कि ओकरा ई मत बुझाओ ई घर के सदस्य ना हो जैसे तू अपन बेटा से प्यार करेलू आज से तू ई जान लो तार दू गो लइका ना बल्कि तीन गो लइका बड़ो। ठीक बा आज से हमार दू लइका ना बल्कि तीन गो लइका बारन बाकी रउआ हमार दूसरका सवाल के जवाब ना दिहल है कि आज काम से सेकराहे काहे चलनी अरे हाँ हाँ तू का है कि आज गैरेज बंद बा मालिक के काका नाटी भइल बा यही खुशी में आज गैरेज बंद कइले बा लोग। ठीक बा रउआ हाथ मुंह धोली आज राउर मन पसंद खाना बनल बा कढ़ी भात सब्जी और ओह पर रही तो अरे वाह तू तो माने खुश कर दिया लो। अरे आओ बेटा बैठो का नाम है तुहार हमार नाम रामू है। रामू बहुत अच्छा नाम बा बाकी बाकी तू अब चिंता मत करो यही जा तोहार कोनो प्रकार के दिक्कत ना होई आज से समझियो कि हम तोहार माई हई अरे तुरंत काहे बाड़ा बेटा तोहरा तो खुश होके के चाहिए कि तोहरा भाई बहन और सारा परिवार मिल गई हाँ भाई हम तो जिए के आसे सोच रहे हैं लेकिन रउआ सब मिल गुनी जाता हमारा जिए के मकसद मिल गई ना तो अब से हम बहुत से दोस्ती कर लेती। जियल मरल इस सब आदमी के हाथ में ना होला बेटा इस सब भगवान के हाथ में होला लास्ट कोशिश कइला के बाद भी लोग ना मरेला जब तक भगवान ना चाहिए